आओ जी, सभी श्रोता ने आपां आज एक बढ़िया कहानी सुनावां। के भाई धणी लुगाई रे जको झगड़ो। अरे राव। अब वो झगड़ो कीकर हुयो के हाव फोगट रो झगड़ो। के नी लेणा एक और देणा दो। दो। तो कांई हुयो राव जी के एक गांव रे मायने दो पति पत्नी हा। रहता। तो बांणी स्थिति थोड़ी गरीब ही। बैन का। हाँ, तो बांणे घरे कांई के कोई धीणो हो कोनी। अहो, नहीं। नी तो कोई गाय ही, नी कोई भैंस ही। भैंस। जण बा लुगाई है जको कोई पाड़ोसर उठे जावती खाटी चा लेवणे। खटाई वास्ते। हाँ, खटाई वास्ते भाई, खाटी चा में राबड़ी बण जावे, कढ़ी बण जावे। बढ़िया रे। जणा उठे जावती जणा बे लोग कांई करता के बीरे कनूं घर रो काम करावता। बिन उपलक्ष्य में। हाँ, पुराना जमाना रे मायने। वाह। कणे तो बीरे कनूं पोटा नेकावता, कणे थेपड़िया थपावता। अबे। और कणे आंगणा में झाड़ू करावता। काम बढ़ावता। और कणे कणे है जको आंगणो ही निपावता। अबे। जणा बा लुगाई है जको कांई के काम करती करती तंग आयगी। आयगी। के भाई एक भरनी चा ई लेर आवां छाछ। हाँ, इतनी भरे। और आपणे कनूं काम है जको ज्यादा करावे। बेकार करावे। और बुठे अगलो काम करा, कणे बांणा ठार बोरा, कणे गायां भैंयां ने नीरणी आपां ही करां। चारो। और बदला रे मायने आपां ने इतनी का छाछ घाले। मिले। और पछे आन आपां आखो घर रो ही काम करनो पड़े। आपणो ही। टाबरां रे कपड़ा धोणा पड़े, टाबरां रे बाप रे धोणा पड़े। अरे वाह। तो नी है तो एक भैंस आपां घरे लियावां। ले ला। मोल लियावां जो कांई के छाछ है जाई ने दूध दही है जाई ने घी है जाई। सगळा काम। आने लोगां रे उठे आपां ने मजूरी करनो काम कोनी। कोनी है। क्योंकि एक छाछ रे वास्ते आपणे कनूं घर रो काम करावे। पूरो पूरो। तो पहला एक एड़ी दशा ही लोगां री। बिल्कुल राव साहब। के छाछ लेवणे जावता जको गरीब हेता। पुराना टाइम री बात। हाँ, जण बाणे उठे घर रो कांई के काम काज करता। करवावता। जे काम काज नी करता तो चा ई नट जावता। है ही कोनी। जण बे कांई करता के मौका रो फायदो उठावता। लालच में। हाँ, के भाई हाल बिलोवणो करां, जिते तू है जको पोटा नेकिया। काम करिया। और कणे केवती गायां ने चारो नीर दो। मने टाइम कोनी। और कणे केवता बिलोवणा करो जिते फ्री बैठा हो जको कणे ठाण बोर दो। काम करो। बाणे तो अबे वो डेली रो काम हैगो। अरे। जण आ मन में विचार करियो। हवे। कि आपां इतनी मेहनत करां, जे घरे भैंस लार मेहनत करां नी। हुक पावां। तो आपां ही होरा रेवां न आपणे टाबरां रा बाप भी होरा रही। सोरा रहसी। जणा बे वा एक दिन कर हिम्मत। करी काठी। और आपरे घरआळा ने कियो। हम्मे राव। के सुणो रायली रे पापा। कियो एक बात कहूं थाने। सुणो। कियो हाँ बोलो। अबे। के नी है तो एक आपणे घरे भैंस लियावां। लियावां। जणा घरआळा ने देख बोली के म्हारे एक भैंस लियाओ। हम्मे। जण ओ देख कर कियो ये भैंस लान आपां कांई करां? अरे। अरे करनो कांई है, भैंस लावां जणा भैंस रो घी बेचां। अबे। और दूध बेचां जणा भैंस आपरो खर्चो काढ़ ले। निकाल ले। और मैं जको कांकड़ में जान भैंस रे घणो हरियो हरियो घास लेर आऊं। लियावां। और थाने तकलीफ दूं कोनी। बा। और देखो थाणे मुंडो है जको थाणे गालड़ा पिचकगा। का पतला। हाँ, अन अलबत घरे भैंस रही। जीमां घी। तो थाणी पांचों आंगलियां घी में रही। चूरमा चूरा। और मन करे जणा दूध में ओगरो चूर लेजो, मन करे जणा आपरे दही में ओगरो चूरी जाए। खाई जा। और इयां है जो कोरी छाछ लावां। भाई दोरी। आधो पाणी घाले, आधी छाछ घाले। पाणी है जू। और मने उठे काम में रगड़े 2-2 घंटा। बट्टे। इतनी तो आपणे घरे भैंस री सेवा करां। हुक पावां। जणा घर में घी दूध री नदियां बही। बही। आ देख न कियो, बात तो थारी होळे आना सही है। लाख रुपया की। आ देख न कियो के मैं तो थाणी सोचूं। हाँ, विचार करूं। के भाई आपणे धणी है जको एकदम थाका। और हाले जणा आणा टंटिया भमीजे है। भाई, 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 भाई। जणा घर में धीणो रे जणा घी दूध खाओ नी। रेडी है जाओ। जणा थाण में कांई की बॉडी बण जाए। ताकत आई। ओ देख न कियो, ये थारी बात होळा आना साची है। मिले। और मैं थारी बात कदी आज तक की टाली कोनी। कयो करां। पण कने रूपचंद जी आना चाहिए। बिल्कुल, तीन लोग माने। हाँ, के नी रुपया वे रोकड़ा तो पनीजे बूढ़ा डोकरा। मूछ्यां वाला। अबे रिपिया ही आपणे कने है कोनी, तो पछे भैंस लावां काणी? की जगह? भाई भैंस लेर आवां जणा रोकड़ा तो चाहिए। चाहिए। जण अबे घराळी ने कांई के भैंस रो कोड चढ़ियो तो राव जी बो चढ़ियो। लागा घूघरा बंधिया। अब या देख कर बोली, नी है तो म्हारे कने रकमा घणी है। ए, रख दो। और ए माली दो चार रकम अडाणी रख दो या बेच दो। बेचो। और जे रिपिया कम पड़े नी, अम्मा। तो गांव में कीं तो थाणो हउकारो वे ही है। ए, चाले। और हाल इतनी धूड़ उड़ी कोनी, हाल इतो हउकारो डूबियो कोनी। ए, राखियोड़ी। जे 5-25 रुपया कम पड़े, अम्मा। तो कोई भी सेठ साहूकार कने जाजो। ए, बाणिया कने। और रुपया ले आ जाजो। पण भैंस लावणी है बढ़िया भूरी भैंस। देखे जेड़ी। और लारे एड़ी चाहिए धोळा पूंछ री पाडी। पाडी। जको कांई के आवण आळा दिन में भळे भैं बण जावे। बण जावे लारे। ओ देख कर कियो, ठीक है, थारी बात सही है। अब तो है जको मैं 1-2 दिन रे मायने ए कोई रकमा कठी गिरवी रख। ए, मेलां। और आपणे है जकी मैं भैंस लेर आई जावां। आ आपरी कन्नी हो मां रो घर। ए, पड़तो। हाँ, आ दौड़ी दौड़ी गी जको आपरे पीर गी। ए, वा राव सा। और पीर जान देख कर बोली, माँ ने कह रही है। अरे। कियो माँ, अबे 1-2 दिन भैं लाऊं। अबे। और अबे कोई चीज री कमी कोनी रवे। वाह। और सुबह शाम है जको थारी दही पहुंचाऊं। पुगावां। आ है जको आपरे माँ ने जान बधाई देर आयगी। हे, दियो लालच। हाँ, इतनी मोटी बात घटे कोनी। क्यों घटे राव सा लुगाई रे? अबे आ पाछी है जणा घरधणी देख कर कियो, बेटी री बाप, हाल तो लाए कोनी, तू तो बधाई देवती फिर। ए, पहली। आ देख कर कियो के बधाई तो की कोनी, पण पहला आपणे इंतजाम करनो पड़ी। करां। ओ देख न बोलियो, कांई इंतजाम करनो पड़ी? अबे। इंतजाम। वाह। कियो थे जाओ सीधा आपणे अठे कुमार बाबा कने। अरे, बां कने। हाँ, जको दो चार तो लियो परात। पाए। और दो एक लियो पारी। पारियां। और एक लेर आओ मोटो बिलोवणो। बिलोवणो। और एक लेर आओ आधा किला री छोटी हांडी। हांडी। ओ मन में विचार करियो कि बिलोवणो ही ठीक है। हाँ, सही में। भाई घर में भैं लावां जणा तो बिलोवणो करां। करां। परात भी दूध ठारने वास्ते, दही जमाने वास्ते, चलो कोई बात नहीं, पारियां चाहिए। ए, चाहिए। पण आ छोटी हांडी ईरी जरूरत कठे पड़ी? ईरूं के करो? आ देख कर कियो, वाह वाह, हाव भोळा रहेगा। हाँ, थां तो। ए, थाने ठा कोनी के पछे म्हारी माँ रो घर कनी है। ए, हाव नजदीक। तो मोटा थाम में तो पारी में तो कोई दही पहुंचाईजे कोनी। बिल्कुल। तो आधा किला री छोटी सी हांडी रही। ए, होरो पुगावां। हाँ, बा कुलड़ी रही, जण बी कुलड़ी में दही घाल। ए, ठंडो ठंडो। ए, मैं म्हारी माँ ने जको दही सुबह शाम दो टाइम पहुंचाया हूँ। ए, पुगावां। और म्हारी माँ ने जको दही रो है शौक। ए, ताजो। ओ देख न बोलियो, कोई थारी माँ रे वास्ते भैं थोड़ी लाऊं। हाँ, खरीदां। ए, थने खबरदार है, म्हारे पीठ रे पीछे अगर थारी माँ रे दही पहुंचायो तो। पुगायो तो। आ देख कर बोली, भला माणस। ए, बातां करो। और खेत मूं चारो मैं लाऊं। ए, गाड़ी। और भैं ने नीरणी मैं करूं, दुआरी मैं करूं। ए, पाणी पावां। और मैं अठे बढ़िया मौज करूं, घी दूध दही खाऊं। अबे। और म्हारी माँ है जको बठे मूंडा में लेला पटकी। ए, बैठी झांके। एड़ी मैं निकम्मी बेटी हूँ कोई नहीं, नेड़ो पीर। जणा वो आदमी ने रीस आन देख न बोलियो, म्हारे पीठ पीछे तू एड़ा काम करे। ए, वाह। और तने शर्म आई कोनी? भाई, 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 भाई। और म्हारूं तू माडणी जबरदस्ती है जको थारी माँ रे दही पहुंचाई। पुगावे। आ थारी इतनी औकात। ए, म्हारूं परबारो। आई आप पर एकदम आंख्यां मटकावती बोली है। हम। तो देख कर कियो, इमें हरज है कांई? कांई थाने? बा माँ म्हारी है, थारी कोनी। ए, वाह। अर म्हारी माँ रे दही पहुंचाऊं तो थाने कांई तकलीफ है? पड़े। भाई, भैं री सेवा मैं करूं, सब कुछ मैं करूं, मैं पहुंचा ना हूं। ए, नीरो चारो करां। ओ देख न बोलियो, माँ थारी है। अबे। तो घर म्हारो है। बांको। अर ई घर रे मांयने राज चाली म्हारो। म्हारो। आयो, ये तो कियो बी टाइम लुगाई चुटकी बजार बोली है। ए, हे, हे, पाछी। तो देखूं मैं, मने कोई मायने रो लाल रोकणे वाळो कुण? ए, बीच में। और ई घर री धिराणी हूँ मैं। खुदो खुद। मैं म्हारे जची जगह ने छाछ घालूं, जची जगह ने दही पहुंचाऊं। पुगावां। मने केवण वाळा थे कुण? कुण हो? ओ देख कर कियो, ए बेटी री बाप, इतनी थारी औकात है। हे, परबारी। जको म्हारूं तू ऊपरे कर जाई। बिल्कुल केवे। और म्हारे मन ऊपरे कर थारी माँ ने दही पहुंचाई। ए हे। तो मैं ही देखूं तू दही किकर पहुंचावे। पुगावे है। बी टाइम कोई घर रे मांयने कोई छोटो मोटो खाली बर्तन पड़ियो हो। ए हे, देखियो। बा लेवरी देख न कियो, ले, ओ यूं पहुंचाऊं, देखो। ए, हथाली में ले। आ यूं हांडी ली। हाथे। आ हथाली में रखी हुई। बार। और आ जान मैं यूं पहुंचाया हूं। ए हे, जणी। जणो देख किने कियो, मैं ही देखूं, घरूं बारे पग देन देखूं। कीकर जावे? कीकर जावे ने कीकर पहुंचावे। भाई, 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 भाई। अबे राव जी आ पूगी जको जिद करूं री। हम्मे। और बा एक खाली कोई कुलड़ी उलड़ी कोई घर में ही कोई फूटी टाटी। रखी है तली में। आ देख कर कियो, देखो मैं पहुंचा रहा हूँ। यूं जाऊं। एन थारी का कई देखता रही। ए वाह। एन म्हारी तो मर्जी आई नी, ज्यूं मैं करूं। करां। और जची बीठे मैं म्हारी माँ रे ओयूं तो ही पहुंचाऊं। पुगावां। अब वा ले कुलड़ी बाप रे, अन बारे रवाने हुई। हुई है। अबे राव जी रवाने वी न ओने आयगी गुस्सो। ए भारी। एन देख न कियो रे, अपणे जिद ऊपर अगर माँ ने दई पहुंचाई दे। ए पुगावे। और ये लुगाई जात ही इतनी औकात। ए ज्यादा। ओ एक ले डंडियो ले छड़ी न अबे कूटणी हरू करी। भाई, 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 भाई। अबे कूटणी हरू करी न रोवे। अरे थारो बुलो मार दी रे, रे थारो बुलो राख कोडियो मार दी है। के नी राण ने घणा दिन हैगा। ए दई पुगावता ने। हाँ, धणी रो कहणो माने कोनी। ए वाह। और म्हारे ऊपर अगर जिद हूँ दई पहुंचाई। पहुंचावे है। बा देख न बोली भली बोटी बोटी कर दे। करो पुगावां। हाँ, भली बाढ़ दे, पण म्हारी माँ रे मैं दई पुगावां। पहुंचावां। और म्हारी माँ ने दई रो शौकी। ए, एड़ी है। अबे वो कूटो मारो करियो जणा कोई गांव रो कोई आदमी, कोई भलो माणस हो। आ उठे डाडी रड़ा करी रोई कूटी। ए, रुदन करिया। बोले आयो, आयो रो ने हाथ पकड़ियो। हाँ, के यो के? ए देख रे कियो रे बापड़ी घराली ने क्यों मारे रे बिना फालतू? ए, कूटे। ए देख ने कियो रे पंचां, थाने ठा कोनी। ध्यान कोनी। आ रांड इतनी नकटी है। ए, माने कोनी कहो। मैं इने मना कर दी कि म्हारे भैंस को दही कठी बारे नी पहुंचावणो। नी पुगाणो। तो आ तो जिद करे कि मैं तो सुबह शाम दही पहुंचाऊं। पुगावां। तो गांव रे पंच ने ठा ही कोई रे तो घरे है कोनी बकरी। हाँ, दुवाड़ी कोनी। ए, ओ दही कठे भैंस है, कठे काई है, दही बैठो लड़ी काणी है। ए, मामलो अलग है। अबे पूछो ताछो करियो जण वो देख कियो मैं भैं ले रहा हूँ। अब। और आ कह के जको थारी माँ रे दही पहुंचाऊं। ए, माँ की मार है। और आ दही पहुंचाऊं ने पीर हैगी। हैगी। ओ देख कियो, ओ या बात है। अरे। अब वो ले रो कामड़ी आपरे कने। ए, दो चार बीर आदमी रे ठोकिया, कामड़ी हरीड़। हरीड़। आदमी रे ठोकिया ने कियो रे म्हारे क्यों ठोको? ए, बटीड़ा। हाँ, गलती तो लुगावड़ी री है। इनकी। ओ देख ने कियो रे लुगावड़ी री गलती कीकर है? थारी। थाली भैंस जो म्हारे खेत रे मायने उजाड़ कर दियो। ए, चारो खायगी। म्हारो अगलो चारो खायगी, तू बांध नी राखे। ए, ओ बिटिया। थारी भैंस में थारो अधिकार, थारी भैंस बांध राखनी चाहिए। हाँ, ठोका ही ने। ए, म्हारे खेत रे मायने जितो उजाड़ करियो, वो भर तू। ए, भरपाई करो। है कि म्हारे 2000 उजाड़ कर दियो। करियो। ए, म्हारो अगलो धान खायगी। खागा। जण वो देख बोलियो के मैं तो हाल बाबूजी भैं लायो ही कोनी। ए, थां कूटो। तो पछे उजाड़ थाने खेत में यो कठे? ए, की जगह? तो बेटी रे बाप, थू भैं ले री को आयो नी। ए, पहली कूटे ही ने। पहली लुगावड़ी ने कूटण लागवा दे, किए दिन घाल रही माँ बाप रे। हाँ, पहली मार काटी। हाँ, तो हाल कोई थे तो बात करी। हाँ, घर में। एन कद भैं आई, कद दई पहुंचाई। ए, बातां करो। पहले लान घरे भैं बांध ले। हाँ, पछे देखी जाए। और पछे तू ए बातां करजे। करजे। और बी आदमी समझ में आई। ए हे, ज्ञान। ए देख रे कियो रे, आपां तो मूर्खता मूर्खता में लुगाई ने कूट दीवी। और दो चार डंडी आपां ही खाई लिया पंचां। तो आ भैं जकी राखनी है बेटी दोरी। दोरी। ए बीचे आपणे तो खाटी चाव ही काम चलावो। ए भली। एन भैं नी लाया पहले ही आपां ही मोर भंगाई लिया ना घराली मोर भंगाई लिया। ए गिरे घाल दी। एन जे भैं लाया बाद में कांई ठा भळे कांई ठा की वे। हाँ, कारण कि तू ये गिरे। आ तो खाली घर में बात करी हाँ। हाँ, जको ही मामलो बिगड़ियो। जको बात बात रे मायने इतनी गिरेगी। उगी लोग आएगा। अजण आए देख ने कियो कीकर? अबे। भैं लावां कि नी लावां? हाँ, तू कह दूं करा। करम फूटा भैं रा न ऊपरे फूटा थारा। हाँ का। एन मैं तो थारो नाव ही लूं कोई नहीं। म्हारे तो कोई भैं चाहिए न कोई गाय चाहिए। ही नहीं चाहिए। आज रे बाद में मैं तो भैं रो नाव ही बड़े लूं कोनी। लां कोनी। और अबे आपने दोनों ने समझ में आयगी। और वे भैं लावणो नाव छोड़ दियो है राव साहब। और सुणो सा, अबे आपने एक कहानी सुणावां सा। बिल्कुल राव जी। कि एक चतुर बंदर हो। हाँ सा। अबे वो बंदर है जको कांई के समुंदर रे किनारे माथे रेवतो। हाँ सा। और बे किनारा माथे कांई के बहुत ही बढ़िया बढ़िया मीठा मीठा फल रा पेड़ा। वाह राव जी। आंबा है, सेव है, संतरा है और जामुन है। अरे। तो बी समुद्र रे मायने कांई के एक मगरमच्छ रेवतो। हाँ राव जी। घड़ियाल। अरे। अबे बी मगरमच्छ रे और इरे की दोयां रे आपस में दोस्ती। दोस्ती। अबे दोस्ती हैगी जणा ओ बांदरो कांई के ई मगरमच्छ ने रोज मीठा मीठा फल देवे। हाँ राव जी। अबे ओ मगरमच्छ बे मीठा मीठा फल रोज खावे। हाँ सा। और ई बांदरा री डेली शोभा करे। अरे मित्रता ही मोटी। हाँ, के भाई मित्र वे तो थारे जेड़ो। नी, मित्र नी होणो चाहिए। क्योंकि मगरमच्छ तो बांदरा ने कीं देवे कोनी। कोनी। और बांदरा कने जको फळ घणा ही। हाँ राव जी। ओ मगरमच्छ खावे और राजी वे। अरे। अबे एक समय री बात है कि वो मगरमच्छ एक फळ है नी। हाँ राव जी। वो आपरे सागे ले गयो। अरे। तो रोज वो फळ खावतो खावतो धाप जावतो। हाँ राव जी। अब वो मन में सोच्यो रे ले जीवड़ा, आपां तो रोज ही फळ खावां। हाँ। अन आपां आपणी पत्नी ऊं इत्तो प्रेम करां। हाँ राव जी। और बा गर्भवती है। अरे। और आपां बिने कदी फळ खवाड़ियो कोई कोनी, गलती कर दी। गलती कर दी। हाँ राव जी। जणा देख कर कियो सा चालो आपां आज फळ है जको आपणे लुगाई रे ले जावां। हाँ राव जी। क्यों लोग लुगाई राव जी हेत प्रेम एड़ो ही है। अरे। चाहे मनुष्य हो, चाहे जीव हो, चाहे जिनावर हो। हाँ राव जी। ई मगरमच्छ रे नी मगरमच्छनी रे प्रेम घणो ही हो। अरे। अबे वो मगरमच्छ प्रेम में वशीभूत है रो। हाँ राव जी। अन अबे एक दिन आपरे बे फळ आपरे लुगाई ने ले जार दिया। एड़ी योजना बनी है। अबे बी लुगाई ने दिया तो बा मगरमच्छनी बो फल खायो। हाँ राव जी। तो आज तक बा एड़ी कदी स्वादिष्ट और मीठी चीज नी खाई। नी खाई। क्योंकि समुद्री जीवां ने खावण आळा ने फल रो कांई स्वाद रहे। अरे। अब इने अति प्यारो और अति मीठो लागो है। हम्मे। अन बो देख कर बोली। अरे। कियो पतिदेव, ओ फल थे इत्तो आज मीठो कठूं लेर आया? अरे। जणा ओ मगरमच्छ देख न कियो ये म्हारे एक धर्म रो है भाई। हाँ सा। और दोस्त है, पक्को मित्र। बड़ो बेली है। तो बो मने रोज एड़ा फल खवाड़े। हाँ सा। तो थूं के तो एड़ा रोज फल लेर आऊं। अरे। जणा देख न कियो के बी कने रोज एड़ा फल आवे कठूं? कोई कारण बताओ। जणा बो देख न कियो भाई वो तो पेड़ माथे रेवे न पेड़ माथे रेवण आळो जीव है। बिने वही काम है। आपां ज्यूं समुद्र में रेवां नी। अरे। ज्यूं वो पेड़ माथे रेवण आळो जीव है। हाँ सा। और बिनी तो पीढ़ियां बीत गई एड़ा फल खावता ने। हाँ सा। बे तो जलमे वे और फल खावण लागे, तो मोटा वे जद तक, वो मरे जद तक कि भाई यही फल खावे। एनी एड़ी जिंदगी है। जणा मगरमच्छ ने मन में विचार करियो। हाँ सा। कियो पतिदेव, मैं हूँ गर्भवती। अरे। और भाई हगळा ही बूढ़िया बडेरा ही केवता कि भाई जकी स्त्री गर्भवती वे नी। हाँ राव जी। बीरी इंछा रो फल मिलनो चाहिए। हाँ, बिने फल फ्रूट खवाड़ना। जेड़ी बा केवे जकी चीज मिलनी चाहिए। बिने इच्छा पूरी करनी। हाँ। तो मने भी इंछा वेगी कि मैं भी बंदर रो काळजो खावणी चाहूँ। अरे, आ म्हारी इच्छा है। क्योंकि जको एड़ा फल मीठा खावे है। हाँ राव जी। तो बीरो तो काळजो कांई ठा कित्तो ही मीठो वे। अरे, मीठो हैला। हाँ। अबे ओ मगरमच्छ कियो है। अरे। के बेटी री बाप, बिने मार तू काळजो क्यों खाई? अरे, पाप क्यों करे? देख न कियो सा, आपणे बीच में अगर घरवास राखणो वे नी, तो आ काम करनो पड़ी। तो थाने बी बांदरा ने बेला फुसलार म्हारे कने लाणो पड़ी। हाँ राव जी। और मने सौंपणो पड़ी। अरे, मने काळजो देईजे। क्योंकि जको वो इत्ता मीठा फल खावे जे बिनो काळजो है जको कित्तो मीठो हैला। हाँ राव जी। और कित्तो बीरो काळजो स्वादिष्ट हैला, ई बात रो अंदाज थाने है कोई? कोनी है, मैं पेट हूँ। अब ई टाइम ओ मगरमच्छ मन में सोचियो। अरे। कियो आपणे बांदरा बिना तो धक जाई। हाँ राव जी। अब लुगाई बिना तो धके कोनी। कोनी धके, स्वार्थ में पड़गो। अब या लुगाई जिद कर लियो। इनी जिद पूरी करनी पड़ी। अब कहानी भाई घड़ियाल वाला आंसू। हाँ सा। झूठो दिखाओ। वाह राव जी। अबे ओ पूगो जको एक बेटो प्लान बनायो। हाँ राव, योजना करी है। योजना करी है। अब उठे बांदरा ने जान कियो रे बांदरा मित्र। अरे। कि हाँ भाई बोल मगरमच्छ। हाँ सा। के थे जको काले वो मने फल दियो नी। अरे। वो म्हारी मैं पत्नी ने खिलायो। हाँ राव जी। जणा म्हारी पत्नी भी बहुत ही राजी। प्रसन्न हुई है। बा मन में सोचन कियो भाई, ओ थे फल कठूं लाया है? अरे। जब मैं हगळी कहाणी है जको बीने बताई दी। हाँ राव जी। तो बा देखन मन में सोच विचार कियो, थाणो इत्तो पक्को मित्र है। बेली है। और इत्तो दोस्त है। हाँ सा, गहरी मित्रता है। अन थाने वो रोज इत्ता मीठा फल खिलावे है। हाँ राव जी। तो कदी थे बीने बुलाई रो अन अपणे घरे कदी जीमण दियो ही कोनी। कोनी दियो, बीने बुलावो। तो भाई थारी भाभी है जको थारे माथे हैगी है राजी। हाँ राव जी। जको बा कियो सा म्हारे देवर जी ने न्योतो देर बुलार लेर आओ। हाँ। जद तक म्हारे देवर जी म्हारे घरे रोटी नी जीमे नी। हाँ राव जी। जद तक मैं ही रोटी जीमूं कोई कोनी वास। अन बांदरो हुयो राजी। अरे। अन बांदरो अठीनूं अठीने कूदियो है। हाँ सा। क्योंकि आज भाभी रो न्योतो आयो है। अरे। जणा देखन कियो भाई कद चालणो है? मैं तो तैयार हूँ। जणा वो देखन कियो रे भाई आपणे खाड़े हरिद्वार कद, अभी चालणो है। हाँ सा, हाथों हाथ। हाथों हाथ। वाह राव जी। अबे आपरे पूगो जको मगरमच्छ ने कियो भाई मैं तो ई पाणी में डूब जाऊं। अरे। तो मगरमच्छ देखन कियो रे भाई म्हारी पीठ माथे बैठ जा। अरे हाँ भाई। अबे वो मगरमच्छ रे पीठ रे माथे राव जी बांदरो बैठ गो। वाह राव जी। अबे बांदरो और मगरमच्छ गया समुद्र अधेटे। हाँ सा। अन अबे मगरमच्छ मन में सोचियो। अरे। कि अबे तो बांदरो पाछो जा भी नी सके। हाँ सा। अबे पाछो जाए कीकर? अरे। अन वो मगरमच्छ आपरे डग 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 हंसियो। हाँ सा। अन वो देखन कियो रे भाई हंसे क्यों है? इणरो कारण कांई है? इणरो कारण कांई है? बता भाई। जणा देखन कियो इणरो कारण तो ओ हीज है। हाँ सा। कि म्हारी लुगाई जको तने कोई न्योता विता में को बुलायो नी। कोनी। अरे भाई तो क्यों बुलायो? के म्हारी राणी यूं बुलायो है। हाँ सा। के थारो काळजो है नी कलेजी। हाँ, वो काळजो। वो दिल काढ़ र खाए। अरे। के भाई जको जीव इत्ता मीठा फल खावे है। फल फ्रूट। तो बीरो दिल काळजो काढ़ कित्तो ही मीठो है। स्वादिष्ट हैला। अबे इत्तो कियो अन बांदरो मन में सोचियो रे बेटी मौत आयगी। दगो कर लियो है। दगो कर लियो। हाँ राव जी। अन अबे बांदरो कांई के अबे रोवण लागो। अधेटे आयोड़ो। अन कियो रे बेटी रे बाप रोवे क्यों? हमें जा ही नी सकूं पाछो। अन मौत आयगी जणा भाई तू रोवे। हाँ राव जी। ओ कियो रे मगरमच्छ, मौत कोनी आई। हाँ सा। बात है कि बेटी रे बाप बीजी। अरे। कियो कांई हुयो? हाँ सा। कियो यूं के बेटी रे बाप तू मने कियो ही कोनी। हमें। अबे के भाई भाभी काळजा वास्ते मने बुलायो है। आ बात तो तू बताई कोनी। अन म्हारे कने म्हारो काळजो थोड़ी है। अरे। अन काळजो है जको बठे खेजड़ी रे पेड़ रे मांय है। ओ ही चतुर हो राव जी। ओ जको काळजो है नी। हाँ राव जी। वो दिल कोई हाथ लिया थोड़ी घूमूं मैं। अरे वाह, ओ भाई कळा जाणे भाई। और वो म्हारे कांई काम आवणो, पहला कह देतो नी। हाँ राव जी। तो भाई मैं म्हारो वो काळजो लेर आवतो। एड़ी होशियारी करी है बांदरो। एड़ी को बांदरो होशियारी करी है। वाह राव जी, चतुर हो। चतुर हो। अरे। जण देखन के थारे कने कोनी काळजो। बीं बातां में आयगो मगरमच्छ। अरे मूर्ख आदमी, बांदरा के दिन काळजा हाथे राखता रे बेटी रे बाप, हव भोळी बात करे तू। अरे। अबे भाभी रे आगे माया रो लागी भूंडो, मैं कठे बताऊं बठे जान मूंडो। हाँ राव जी, वाह। के भाभी नी, देवर जी आया रे बिना काळजे आया। अरे। तो अबे, हाँ, अबे बेटी रे बाप हाल तो कीं बिगड़ियो कोनी। हमें। अन भाभी ने ठा पड़े कोनी के देवर जी खाली हाथ आया है। पाछा हालो। 5 मिनट रो काम है, आपां चालां पाछा। हाँ राव जी। जको बठूं म्हारो काळजो लेर आवां। हाँ, उठे है म्हारो काळजो। अबे वो मगरमच्छ है जको बीरी बात मान ली। हाँ राव जी। अब मगरमच्छ है जको आयो पाछो। अरे। अबे पाछो आयो, अन बांदरा ने तीर माथे छोड़ियो। अन बांदरो उछाळिया ली है। अन बांदरो बठूं उछळियो। अरे। अबे उछळियो जको आपरे देजे पेड़ रे माथे। अरे, सीधो ही पेड़ माथे। सीधो पेड़ रे माथे। वाह राव जी। अबे पेड़ रे माथे चढ़ रो न अबे बांदरो डग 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 हंसियो। हंसणो हरू हुयो है। अन कियो रे बेटी रा बाप हंसे क्यों? अरे। कियो रे भाई हंसो तो यूं आयो कि भाई दुनिया में मूर्ख घणे देखिया। पण थारे जेड़ा नी देखिया। पण थारे जेड़ा मूर्ख मैं आज तक देखिया कोई कोनी राव जी। कियो रे मैं मूर्ख कीकर हुयो? अरे। के मूर्ख तू यूं हुयो बेटी रा बाप, काळजा ही भळे कोई शरीर ऊं आगा रिया। काळजा तो शरीर में ज वे। हैं के काळजो भळे कोई बारे राखियो। कोनी। अन अबे मगरमच्छ आपस में सोचियो। हाँ राव जी। के बेटी बात तो बीत गई। हाँ। अन ओ देखन कियो रे दोस्त, मैं तो थाऊं मजाक करतो। अरे। जणा देखन कियो दोस्त, रायां रा भाव राती गया है। हाँ राव जी। तो अब अपणे दोस्ती अठे खत्म है। हाँ राव जी। तू है जको है दोस्त दोस्त। मित्रता खत्म। ए थार जेड़ो दुष्ट मित्र मैं देख्यो कोई कोनी देखियो, धोखेबाज। एक लुगाई री इच्छा पूर्ण करने खातर तू मने म्हारी जिंदगी दाव में लगाई दी। हाँ राव जी। जण तू म्हारे मित्र कांई काम रो? हाँ। तो एड़ा मित्र रो तो हमेशा त्याग करनो चाहिए। अरे राव जी। के जहरीला नाग माथे विश्वास कर लेणो, पण दगाबाज माथे विश्वास करनो कोई कोनी करनो चाहिए राव जी, अच्छो ज्ञान दियो। तो क्योंकि नाग तो एक बार डसे, दगाबाज मित्र है नी, वो बार बार डसे राव जी। हाँ, वो बार बार आदमी री मृत्यु रो प्लान बनाया। हाँ राव जी, मौका माथे धोखो देवे। हाँ।